सुथरणी, के करे है यो? तेरे बाप का तो ल्याई थी के कोप, हैं? इतना भी कोन देख सकती? बिदकण वाली ने मरण खाकड़ की तरियां। एकदम लिकड़ आई माँ, तो डर लग गया। एकदम के मैं भोरा में तै लिकड़ आई? एकदम लिकड़ आई माँ। गलती तै फूट गया होगा नू, जानबूझ के तो क्यों फोड़? गलती तै या ना फूटी, हैं? यो कोप क्यूकर फोड़ दिया? तो क्यूकर पड़ गया मंजू, है? बेबे, हाथ में तै छूट गया। मैं समझा दूँ ना, ना। ये समझाओगी तो पहले ना समझाई गई तेरे पै या। तो मन्ने के नू बेरा था कब फूटेगा यो? माँ, मन्ने बेरा कोन था। हमारी ऐसी जान से। बोलिए। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। अरे, राजा, अरे, राजा, अरे। माँ, रुक तो एक मैं इनको छोड़ दे। मैं इनको छोड़ दे। मैं इब काल अपने पीहर जाऊंगी ना, छह कप पहले फूट रहे हैं। नहीं तो सातवां यो हो जाएगा, मैं दर्जन ले आऊंगी। अच्छा। मेरी आँखें तो चलो दे इसमें। ना ये बना दूंगी, ना पटवा ना ले। ले, के कर दी, मैं कर दूंगी। हैं? हजार में कह रखे, देख के काम कर लिया कर तू। देख के ना करो यो। मन। अरे, मत जा, चाल जान दे, अकल ठिकाना आ जाएगी इसकी। कासण मांजू थी मैं तो। खड़ी हो रे, चाल जाएंगे, खड़ी हो। मांजे थी तू कासण, आड़े पड़ी रही है। या पड़ी रहेगी तो काम कौन करेगा? काम करने उठना तो पड़ेगा, है ना? उठ जा। चल नहीं देख। मन्ने के कर दिया? मन्ने के कप फोड़ा है? तू है आवे इसके बीच में, है ना? और तो तन्ने कोई काम कोनी। माँ, गलती होगी, गलती होगी। मैं इनको ऊपर न हो ले, नो देख ले फिर। अच्छा, रुक जा तो फिर माँ, मैं इनको, हाँ, ये भी ठीक कर देंगे। क्या कर देंगे? तो कोई गलती कोन करा। और के कहती, अपने बाप को तो ले आऊंगी। हाँ, एक दर्जन। के है तेरे बाप को तो ले आना, नंगड़ का है। तो कब वो तो खाओ, वो अपना तो भर लियो, म्हारा टिकड़ देगा। मामा, मेरे काकी गाल में खड़ी खड़ी सुना है। सुनन दे काकियां ने, बेरा हुन ने। नको, वो मारे है। हाँ, और आगे के कहती? तू बता ना, कौन सी चीज चाहिए, वो ही चीज ले आऊंगी मैं। जितना घर में नुकसान कर रखा है, वो सारी भरपाई थारे घर तै होनी चाहिए। हाँ, तो कोई बात कोनी, कल लिस्ट बनवा दिए तू, के के नुकसान हो रहा है, वो मैं लिखवा दिए, मैं ले आऊंगी। तो ये नुकसान करे जी, थारे दीदे बंद थे के, खोल ना रखे थे के? तो ये तो मैंने नुकसान करा भी कोनी, फिर भी मैं कहने लग रही हूँ अपने घर ते ले आऊंगी। अरे फिर ये कप तो मैं लाई थी, लाई थी मैं। कित तै लाई थी? बाजार में। मैंने साइकिल वाला पर ना लिए थे। वो तो फूट लिए कदे के, कदे के फूट लिया तो। क्या तो बोलने लग रही थी हम दोनों की दोनों इतनी, हैं? एक ने चुप रखो तो एक दूसरी बोल रहा है, दूसरी ने चुप रखो तो नीना तो बोल जाए, क्या बात है? अरे मैं नींबू पानी बनाऊंगी, चल। मन्ने ना पीना बुआ नींबू पानी। बीपी ना बढ़ाया कर तू अपना, म्हारे तो चाहे दो फालतू लिया कर, आ जा। मन्ने पकड़ के ले जाएगी, मैं बीमार हो रही सूं, हैं? कासण मांजू मैं तो। घेर का कर खाना था, वो करे वहाँ के जाके ना, हैं? चली जाओ। आजा मंजू, घेर का कर खाना। ए दोनों नहीं, एक जनी जाओ, एक उरे रहो, और तू भांडे मांज। मांजू। सिर पर लुगड़ी। लुगड़ी सिर पे है। कह तो दिया मांजू। हाँ री माँ, कोणी फूट गई। आए, पाँ के भी लग गए। ओए बाबू, क्यों ब्याह था? इसी भुंडी सासू। कौन मर गया? मेरा बाप का जमाई मर गया, उसने रोऊं बैठ कर। देखो, कर बालका नाल पों पों करण लाग रही से, के गोली में लग गई तेरे? गोली मार दे ना तो एक दिन मर मार के पेटा छुटा, रोज की मार दे तो देखिए। ओए, कितनी भुंडी ले ली और गोली। तेरी माँ ने मारे मेरे। सुनाओगा, फिर रोला करवाओगा मेरी गेल। फिर फंस गई उसके गेल? मैं कोना फंसी, तेरी माँ फंसी मेरे गेल आकर ने। अरे पागल, बात तो वाए से, चाहे खरबूजा चक्कू पड़ जाओ, चाहे चक्कू खरबूजा पड़ जाओ, कटना तो खरबूजा ने होया है। फिर मैं खरबूजा कोनी, तेरी लुगाई सूं, अर मार खांडे कोनी, तने जरा भी दया नहीं आती के? अरे दया तो घणी ए आवे से, फिर के करूं, मेरा के बस चल से, माँ का तने बेरा कोनी किसी से। फिर ना, तन्ने भी। मन्ने नहीं बेरा, जाके चाहे तो माँ ती कह दे कि मेरी बहू का हाथ लाण की जरूरत नहीं है, ना तो इब पड़ूंगी छात पर तेरे, एक ही दिन में काम खत्म बस। तेरी तो एक कूणी फूटी है, मेरी दोनों फोड़ देगी, मेरी कोनी हिम्मत कहने की। इतना डर लगे तो क्यों ब्याह के ल्याया था मन्ने उस दिन तै? तो बुआ, तन्ने उसके धोरे जाना जरूरी था के? मैं उसके धोरे कोन्या गई, मैं तो कासण धोण जाऊं थी, एकदम लिकड़ आई भूत की ढाल आई, मन्ने डर लागे। तेरी माँ, तो कप छूट गया हाथ में तै, ओ कप फूट गया, ओ कप फूटा ना फूटा, मैं कप तो मैं थे, तू ले आया था। फिर कोई ले आया, नुकसान तो कर दिया तने, अर माँ ने नुकसान सुहाओ कोनी। मैंने के जान के करा है? अरे आदमी, तू भी माँ कन बोला है, अरे तेरे तो या उम्मीद कोन थी। मेरी तो मर आएगी, इब लुगाई की मेर ल्यूं कि माँ की ल्यूं? ना, अपनी माँ की ले ले जाके, लुगाई ती दे दे तलाक, जब बेरा पटेगा तने। तो उसने भी जन्म दे रख्या से। फिर जन्म दे रख्या तो इब माँ के पल्लू का बंध्या रहोगा तू? ब्याह दिया, ब्याह दिया, बालक बच्चा आला हो रहा है, इब तो कम से कम। अरे भाभी भी से घर में, अब तेरे तै घणी खब्बी है उसने। भाभी कै भी मारे तेरी कै। भाभी कै मारे? वो तो मन्ने छुटाण आई थी बेचारी। भाई कोनी था के मेरे लाग रहा? कोई कोनी था घरां, जब तो तेरी माँ मौका टोंदी हांडे जाए, जब कोई ना हो ना, जब मारे, मारे। मन्ने तो या सोच सै। देख, मैं तन्ने साची बताऊं, या तो तेरी माँ ने करड़ी कर दे, ना कोई हमारी बाण बाणे की बात एक होगी ना, तेरी माँ ने जरूर कूण में ला देंगे हम। हाँ। माँ करड़ी बाबू पे कोनी हुई, मैं कित तै कर दूं? बाबू ने कई साल हो गए। मैं तो साची बताऊं, मेरी पार्वत सै ना, मैं उसकी घेटी बोच दूं, मन्ने चाहे जेल हो जियो फेरा। तै उरे बोल रहा है मेरे आगे, माँ आगे बोलण की तेरी भी हिम्मत कोनी, जिद्दे मार खाएगी ना की। के करूं जब खसम ए नहीं बोलता, इब खसम गेले लुगाई होंदी होगी ना, तो तड़कै नै हाथ पकड़ के काढ दे तू, मेरी माँ तै नू क्यों बोली, फिर तू बन जा माँ आला। अरे सुहांदे सुहांदे जवाब दे दिया करे, मैं तन्ने नू कोनी कहंदा कि माँ कै थप्पड़ मारे। जवाब सू भी कोनी करण देंदी आगे। अगर मैं खुल के सांसें ले लूं, सांस भी कोनी लेण देंदी हमने तो। बेरा नी कौन सा जन्म का पाप है, यो धोळै आ रही हूँ मैं आड़े। फिर तू रो क्यां तै नू? मैं अपने कर्मां ने रोऊं। तो नू बता दे सैनी, मेरी क्या गलती है इसमें? गलती तेरी या है, तन्ने मेरे गेल ब्याह करवाया, तन्ने अपनी माँ का बेरा था, फिर नाट नहीं सका था ब्याह तै। मन्ने नू कोनी। क्यों तन्ने भोली भाली सीधी सुथरी छोरी की हत्या करके धर दी? अरे मैं नू सोचूं था, ब्याह होया पाछे दोनों भाइयां का माँ सुधर जाएगी। सुधर ली तेरी इसमें माँ। तो वा अकड़ है भी। नू करे ना, दे के नींद की गोली अर वृद्धाश्रम में छोड़ आ। तेरा दिमाग खराब सै के? गाम आले के कहेंगे, वृद्धाश्रम में? गाम आले तो कह देंगे, मरगी कुआं में डूब के। मैं मरगी, दो दो बेटे नू कह देंगे, इन्होंने आपकी माँ काढ दी। मन्ने नहीं बेरा, तेरा आगे तो बात कही, भैंस आगे बीन बजाई। दवाई लेऊंगी। हाय, मेरे तो कुल्ला भी दुखे है, कोनी चलना चाहता, मांस पाट गया मन्ने लागे है। कुल्ला तो नहीं उतर गया है। तू छोड़ दे मन्ने, तेरी माँ देखेगी, और पिटवावेगा के? पर छात पे के करण आई थी? रोण आई थी अपने भैया ने। नीचे आराम कर ले रे। सारे खिंडे रहे सैं। इनमें के सिर फुड़वावे है? कित गए वो टिंगर? टिंगर कह के जा है मन्ने? कह के जा, वो खोला खुट्टा पड़ा गई थी। तो खुट्टा तो तैं भी रोप सका था, पड़वा गई थी तो। अच्छा, वो क्या है, कहीं हाथ कोनी लगांदा? किक्कर के जुड़ के आया हूँ उसने। तो मेरे पे क्यों ताण मांग रहे हो? यो छो ऊपर झाड़िया कर छोरे पे, जो के बेरा अकल माँ उसका। के बेरा कड़ै पी पड़्या होगा। पी पड़्या। शर्म लिहाज तो सै कोनी। तो संभाल्या कोनी। बराबर का हो रहा है वो, क्या है, हाथ कोनी लगा सकै? ओट का ओट कोनी पड़्या धरती पे, छोटा भी था। जब तो मेरा लाडला बेटा, मेरा लाडू बेटा, फलाण बेटा, चढ़ा लिया सर पे, अरे नाम ले दिए मेरा। मन्ने गलत कर दिया? ना, सुथरा कर दिया तन्ने। कौन बाप आपकी औलाद ने नाकामयाब करना चाहवे है? मैं तो कामयाब करना चाहूँ था। वे कर दिया ही वे। लेकिन पड़ के ऐब में और जिंदगी बर्बाद कर रखी है। मैं तन्ने 20 बै न्यू कही थी, किते मामा फूफी में जाके न टिंगर न लपेट दे। जब तो ना इबे बालक सै, इबे तन्ने बड्डा लागण लग गया। बेवड़ा हो रहा है, कौन दे आपकी बेटी? सुण ऐसा मन्ने, क्यों किलकी मारण लग रहा है, बेवड़ा हो रहा सै। कि मैं ना बेरा हो ना गाम में तो तू बता आइए, गवाह ला आइए गाम में। मैं क्यों बता आऊंगा, यो गाम राम किलकी मारण लग रहा। तो तू दाब्या करे सबके बालक की थोड़ी बहुत है। कितने की दाबे? मैं तो दाब लियो, गाम तो कोनी दाबे। तगड़ दाबे है, किलकी मारे है तू तो सर तै ऊंची ऊंची। न्यू नू लगा लेता है, खुद एक खराब बताण लग गया तो गांव वाले तो बतावेंगे। कोई बिठा के समझाया भी कर दो रहा है इनको, बेटा या दारू ने ब्याह कोनी राखी तेरे, और जिंदगी खराब हो जाएगी, घर खराब हो जाएगा। एक टिंगरा तुम्हारा ऊंस है, तन्ने देख देख जीवां सां। उसका कोई 24 घंटा में उतरे है उसकी, हैं? अरे मुंह तो मुंह का लगाए रखे है 24 घंटे, किस टाइम समझाऊं उसने, टाइम तो कोनी। अपन करना पड़ेगा, चाहे रो के कर ले और चाहे हंस के कर ले। अरे तो वो सिर फोड़ेगा के, के करेगा वो? के बताऊं इबे, मरना मरना पड़ेगा मेरे विचार में तो न्यू तो। मरी समस्या हल हो जाएगी। तो के करना चाहो? गोली खा लिया दोनों, मर जावांगे। हैं? यो हांडी जागा। तो और के करा? गट्टे भिड़ाऊंदा गालां में। ऐसी तैसी कह दी, मरना मरना पड़ेगा। तो और के जीना मुश्किल है, मरना तो आसान है। तो काम करदा रोया ना कर एक तो, और तेरे ना बने तो मैं कर दूंगी। एक तो ये रोले ना करया कर 24 घंटे, पहले तो उस छोरे आली ओटनी पड़े धूस, और ऊपर तो तैं कहण लग जा है। अच्छा, रोले दिखे हैं, हैं? ना, अरे मैं तो आराम तै समझाण लग रहा हूँ, कोई वो ठीक ठाक हो तो तू भी कह सके उसने। इसी कोई माँ कोनी जो अपने बेटा ने गलत शिक्षा देवे। जित तो 5 रुपये मांगदा ना, हाँ। तो 20 का दिया करदी, हैं? और वो तेरा हाथ सै इसमें सारा। मेरा है ना, तो तू इसने कहा भी ना कर, इन्हें कुआं में पड़न दे, झेरे में लिकड़न दे। मेरा नाम टेक दिया ना, मैं बिगाड़ रखा है। तन्ने बिगाड़ रखे और के? तो और भी बिगाड़ूंगी मैं। और भी बिगाड़, हाँ, यही कर सके और बिगाड़ सके, सुधार तो कोनी सके। तो तेरे पे भी कोनी पावर इतना, मैं बिगाड़ रखा तो। न्यू करे, उस खूंटे ने काढ आ। ठीक है। चूड़ी पहर ले और कुएं में बैठ जाओ ना। अरे टूक खाऊं के नहीं? टूक खाऊं के नहीं? वा फेर तुड़वा जाएगी, इसी रस्सी थी। रोटी खाऊं मैं। मेरे पर मर्दानगिरी दिखा सके तू? माणसां तो बोल्या को जाने, वो छोरे ने को कहने, मन्ने कह सै, खूंटा गाड़्या, तू उड़े तना चाल किन। अड़ंगे करे सा किनारे। किमे काम करदी दिखूं तो या तो सिर फोड़ दे, इस तरह न्यू कर दे, 24 घंटे बाजणा। तोड़ती आदि सब भुंडा झटका लग गया। क्यों? तन्ने न्यू बेरा हो डांग मारनी है, हैं? उस तै बच के भी लिकड़ लिया करे। मारनी तो तेरी माँ भी सै, कड़े जाऊँ इस तै बच के, बताइए। अरे तो माँ मारनी है तो माँ तो इंसान है, डांगरां के डांगर हो जा तू। अरे डांगरां की तो देखी जा, नू हो जा, डांगर था जाता, हाथ उत के चोट मार दी, हाथ ना लगाइए। तेरी माँ का के कर लूं, उन्ने मरोड़्या था यो हाथ। हैं? माँ ने? हाँ। हाले है गुट्ठा तो। टूट्या तो कोनी। टूट्या तो कोनी, मन्ने बेरा मैं डांगरां का करया, इस हाथ की गेल काम सारा। तो फिर न्यू माँ के लिए किस तरह पंचाली पड़ गई तेरी? अरे पड़ी कोनी, मैं मंजू ने सुटाण थी, बीच में पड़ गई, उन्होंने कहा करे ना वो, के होया करे वो, किनका खोर। हाँ, हाँ, झोटे, झोटे गोला है, झाड़ू देना का खो। हाँ, वो मेरा खो बन गया, वो मंजू धोरै कप टूट गया होगा। मंजू ने नू गधा मूसलिया ले रही थी, वो गोड्डा नीचे, मैं उन्ने छुटाण थी बड़की। अच्छा, सुसरा कपे तो था, टूट टाट गया था, एक बार फेंक दो सुसरे ने। चल ना, एक बार माँ का आगे कहिए या बात। चल, चल, मैं भी चलूँ तेरी गेल। ना। चल ना। ये 8-7 रुपया का है। तो या बात कह दी तो तेरी माँ ने, चल। मन्ने न्यू कही, मैं एक दर्जन अपने घर ते ले आऊंगी, छोड़ दे तू। तन्ने मेरे कितने तो उसके मारे और कितने मेरे, गिनती में भी कोनी आए मेरे तो। रोवे क्यों है तो? रोण का कोई इलाज कोनी होता। तू न्यू सोचे है, अगर रोए तो आराम हो जाएगा। ना, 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 ये दवाई लगाओगी तो आराम होगा। और माँ तै ना बच के रहा करो तुम। क्यों? ये थोड़ी सी रह रही है, एक शीशी और ले आइए। ले दूंगा, या तो घर में दो तीन और भी ले के धरनी पड़ेंगी। जब यो खाड़ा चल्या ना, तो आड़े तो न्यू सोच ले, मेडिकल स्टोर खोलना पड़ेगा। तो ये अच्छी बात तो कोनी, लुगाई इतनी नू लत्ते तै बाहर लिकड़ी ओड़ा अच्छी कोनी होया करदी, ठीक सै, इतनी ऊंची ऊंची आवाज में बात करे या। फोन पर बात करने जी, नाना ताई गाळ देगा। ये सोच ले, ये हमारी मान लेगी। अरे बाबू ने क्या मना थापती? बाबू ने के सोच के ब्याह कर लिया था तेरी माँ की गेला? हैं? नू सोच के तो ना कर लिया था कि तेरी हाइट हुइट कोना, ब्याह जागा कि ना ब्याह जागा, जिसी आवे उसा आड़ कबाड़ आण दे। आड़ कबाड़ के कोनी, मैंने कहूँ गंगा में जो बो रखे थे। ये जो? और? हैं? अरे म्हारे भीतर में क्यों तेल काढण हो रहे हो फिर? इब के करना है, डॉक्टर के ले चलनी है कि नहीं, कर रहा हो गया पड़ी पड़ी। जाण कोन देवे बुड्ढी डॉक्टर के। हैं? जाण कोन देवे तेरी माँ। चल तो रखी पीसे दे। क्या तो देख भूल रहा मने? हैं? पीसे तो मेरे धोरे भी कोनी। पीसे तो मेरे धोरे भी कोनी। फिर डॉक्टर म्हारे घर का सा, जांदे के साथ सर पै हाथ टेकेगा, 100 रुपया की मान करेगा, नु कहेगा, "ले बेबे, ले जा गोली दवाई।" बता। या बात भी ठीक है। फिर? घर में सरसम का तेल है? मन्ने कोनी बेरा के सर के ना, या लगा तो ली दवाई, एक दो टाइम की और रह रही है। समझी कोनी, दवाई तो सामड़ेगी, और कौन सा खातर धर दिया, और कौन सा काम आ जाएगी? और तू ताता तेल करके मसळ इसके। अच्छा। हाँ। वो पत्ते बांधूंगी मैं, मंजू कहवे थी, वे क्या क्यों होया करें? उनको बेबे बांध के सोइए, चाहे काची रोटी बांध के सोइए इस पे। धतूरे के पत्ते हों वे। अबे। तने कहीं का नाम भी तो कोनी आंदा ना। अब तो तू समझ तो जा ना, समझा तो दूंगी ना उस लेवल ती का, के कहना चाहूँ मैं? यार, के लेवल ताईं का, लेवल ताईं का, तू भी जमा जीना हराम कर रही है। यो धतूरा वाले पत्ते लाइए तोड़ के ना, किधर जावता है। काचे ले आऊं के पाके? दोनों ढाल के लिए ये पूछ लूंगी कौन से बंधेंगे। बाकी एक बात बता तू, इनका तो रुपये रुपये नहीं लगते होंगे, नुए मिल जाएंगे। अरे वो बहुत जड़े हो, बाड़ में जामेड़े, तोड़ ल्याऊंगा। ठीक सै फिर तो ले आइए। फिर आराम कोनी हो रहा। हाँ, हाँ। अरे यार, चुन्नी दे ले, किस ढाल ओढ़ रही है, शर्म ना उगाड़। अरे मैं अपना कमरा में बैठी हूँ, लोग जी लेन दो, क्यों कती मेरा जी लेवे है। और जब आगी तो? कौन आगी तो? माँ। अरे तो माँ ए तो आओगी, बाबू थोड़ी कमरे में आओगा, बाबू तो पल्ला करना है सिर पे। वा भी इसी है बहू, इस घर की इसी है बहू, मैं बता माँ तो के। तने समझी कोनी, माँ ओडे के बात और ओड बात बना देगी। समझ गई? मैं अर तो बढ़िया कोई नहीं समझ रहा इस बात ने, ओड बाट ते ओड बना देगी वा। ठीक सै। सुन मेरी बात, ये भी साथ ने ना अपना पड़सिया पड़सिया की। वो कोना के? के? थोड़ा काम तनु पेंडा छूट जाता, गरम पट्टी हो अगर वाला लपेट देना इसका। अरे भुंडा लगेगा यो, इतना सुथरा हाथ, ठीक। देखिए, और जिसका गरम पट्टी बांध दी, सुथरा मुंह कर, सुथरा मुंह कर मटा सके। जब गरम पट्टी बांध दी, पानी पात न जावेगी, हैं? गोबर गाबर गेरण जावेगी, लुगाई फेटेंगी तने। के रे माए करते इतना ही होएगा, तो दिन काम जै इसका गरम पट्टी बांध ली तो। कौन करे? हाँ, हाँ, माँ इसना ज्यादा कर सके है। अगर यो करवाना है तो बोल। ना, ना। ठीक है। अगर यो हाथ तन दूसरा हाथ में लेना है तो बोल। पागल हो रहा के, दूसरा हाथ में लेना? फिर के कहेंगे लोग तने, यो जाओ टुंडी, लुगाई का बटेऊ, बता। मैं ऐसा सुनना कोन चाहता। और सुन। हाथ में ला। अरे हाथ कोनी, ये गुट्ठी गाठी ने काट किधर दे? सोई होगी। सोई तो आवेगी, अरे। हैं? कमाल है, जिद यो गुट्ठा उतर रहा है। हैं? और? तो चाल इन्ने चढ़वा ले किसे के। न्यू कर। हाथ ना लावे। चल, चल, डट जा, डट जा, डट जा। बनेगी बात, डट, डट, आड़े राखिए, आड़े राखिए। बहुआं के लिए क्यों गधा मूसली हुआ करे? प्यार तै समझा दिया कर, सारा काम कर लेंगी वो। तन्ने कह दी अर उन्ने काम कर लिया बस। ना समझाओ ना, इतना वे काम कोनी करके दे। उनका तो दो दे उठ दिया कर, दो दे बैठ दिया कर। जित बड़ो मावै सै, इतना ना आंदी। अरे न्यू सै, पड़ोस भी देखा सै, अच्छा कोन लागे न्यू। पड़ोस की क्या करी सै? पड़ोस खाण न दे के मने? अक बोरी खोल के जा मेरे। नुकसान पर नुकसान, किमे ठाऊंगी वो एक गद, पहले फोड़ेंगी, पाछे उस काम ने देखेंगी। क्यों? के बात है? और तो किमे ना, टेम खराब न सै, तन्ने बताऊं, जिब देख के कहूं सूं मैं। टेम कोई खराब कोनी, ठीक सै, टेम अपना हाथ में सै चलाणा। मैं चलाऊंगी ना जुकर टेम चलेगा, न्यू ना चले। तू क्या टेम माड़ा सै? तू किसे को न मानना। तो तेरे ती भी कह दी, चुप रहा कर, बीच में चौधर के फार्म मत भरे, ठीक सै? और लुगाइयां बीच में आदमियां का तो कोई काम ही नहीं होना चाहिए, उन्हें तो अपना काम तै काम रखना चाहिए। वो जब ये तूड़े ही का था, न्यू सरसम किल्ले काट दियो की काली। ना कोने काटा मैं। काटे हैं ये, घर के काम तो इनका काबू में कोनी आंदे, सरसम के तूड़े काटेंगी ये। न्यू सै नार नूर बेच दिया रे, किमी हो जा रे पैसे गोज में। हाँ, फिर तो भला है, के नाम से कहूंगी, करूंगी बात। घर ने तो काबू में आवे कोनी, यो काम तो सही पाओगा, रुपये तो आवेंगे। हाँ जी, मैं तो कहूँ सूं। हाँ, 20 एक कितने की कह था रे देण की? वो तो रेट होगा ना, वो ले दे देगा, न्यू पता नहीं तो तूड़ा तूड़ा ले लियो। हाँ, ठीक सै, तूड़ा तूड़ा भी ज्यादा ही बिकेगा। और जब पैसे खोल देगा तो ठेका का हिसाब से ले ले, ठेका में। चिमनी पे घेर आवांगी तूड़े ने। हाँ, ठीक सै, दो आने बन जाएंगे। तू चिंता ना करे, दो आने बनाने मेरे हाथ में सै। एक गठड़ी गेली, चार कस्सी या दो कस्सी रेत के घेर दूंगा, बोझ हो जाएगा, बन गए 20। क्यों फद्दू बात करण लाग रहा सै? अगले ने बेरा कोन लगेगा? किते कोन बेरा पाटे, घणे दिन हो गए काम मैं करूँ सूं, और एक ट्रैक्टर खाली कोनी होंदा भट्ठे पे, घणे ट्रैक्टर खाली हो सै। बस तो फिर यही बात सै तो फिर क्यों घाट घाल है? फिर तो दो की जगह तीन कस्सी ठोक दिए। हाँ जी, मैं तो कहूँ सूं, अपना सही हो जाएगा। अरे एक काम और सै, वो ट्यूबवेल का पानी लगाया था घंटा का हिसाब तै। हाँ, लगाया था उनने। तो फिर पैसे दे दिए? कोनी दिए? सत्य होने को दिए है ना। हाँ, तो कोनी दिए है तो लेके आ ना। और ब्याज लगा लिए, कितने दिन हो गए? पानी लगवांदे आनी तो छड़दम तार के धर दिया, पैसे देते आनी कोई और कोई आओगा है। न्यू तो मन्ने भी कही थी भाई, 100 रुपये घंटा कोनी मिला, 130 रुपये घंटा मिलेगा। हाँ, जो भी है ना, उसका डबल देना है। जाऊं जी, भी आनाकानी कराना है, जहाँ करड़े काम हो रहे उनके भी। ले, मैं जाया हूँ। तू लड़ाई करके आओगी, तू लड़ाई करके आओगी। वा एक कहावत सै, अक सीधी उंगली तै घी नहीं लिकड़ना है, तो टेढ़ी करनी पड़्या करे। ठीक सै, के करेगी, देख ले। मैं के करूंगी? बस आले गुमड़ा मुंह करके बैठ गया। काम की कंधे साथ है, तेरा जोर पड़ जा सै। काम की ना कहो, घसड़ घसड़ खुआई जाओ लोगां ने बस, लेण की ना कहो कुछ भी। चले आ जाऊंगा लेण खातर। हाँ तो कद जागा लेण ने? तो इब्बे चले आ जा, क्यों कळ्या कर रही है? कळ्या की बात कोनी होंदी, दो पैसे टेम पर नहीं मिले ना तो मेरे तो आग लाग जा सै। तड़कै नहर भी आओगी, पानी लगा खातर एक मजदूर भी चाहोगा दिखा। क्या खातर है? मजदूर टिंगर रहा घर ने ले जा। चाहिएगा मजदूर, फ्री फंड के पीसे न्यू हो रहे हैं, जहाँ टांगलियां तो डिगा दिया, नहीं कौन जुड़ा यो रुपया, बहुत मेहनत तो जुड़ा है, शर्म तो आंदी कोनी। होया के बेबे, किमे आराम है? ना भाई, मरूंगी आज तो। किमे खाया पिया तो नहीं सिध गया है? बेरा कोनी भाई, बस जी निकलना हो रहा है। न्यू ना करे तो चल तू। दादी। हाँ भाई। लेके मेरे रुपये दे ना, इसने हॉस्पिटल में चेक करा ल्याऊं। बेटा, मेरी के पेंशन मिल रही है, पहलड़ी मिली थी, वा तेरी माँ ने ले ली, मेरे तो 1 रुपया भी कोनी रिया, छोरी भी ना देखी जाती। माए। दुखी होंदी बेटी। माड़ा गर्म पानी करके ले आऊं। माँ। ए माँ, मन्ने जहर दे दे थोड़ा, मेरा तो जी निकलण हो ए बेबे, न्यू ना बोले तू, लेके मेरे रुपये ले माँ। क्या तो ले भाई रुपये, दे के भूल रहे हो के मन्ने रुपये? ये तो सारे तू ही करे सै, दवाई दुआ दे, छोरी मर जाएगी। बात सुन ले मेरी, कित्ते ना मरती, फाकी दे दे, पेट में दर्द हो रहा, हो जाएगा ठीक है। किसी माँ है तू? सही माँ हूँ मैं, न्यू पीसे खर्च करना कोनी। हारी बीमारी खातर भी रुपया ना दे। खराब कोनी मैं, या छोरी बेचैन हो जाएगा, तू खा लेगी टेम पे, या मरेगी। एक काम कर ले, घणी आग सहारा में ढकणा में धर के इसने सुंघा दे, हांडी जा सै चुराइयां पर के। आज तू माँ सै, डाकण सै। ना बुझा कर है या तो, बुझे पड़न लगी। के फालतू नहीं माँ? चुप रह जा। चुपे हां हम तो। चुपे सां। किसने कह रखी इतना बोलण की? रो ना बेटी। बेरा कोनी, घेटी में गूठा दे दे सब के। अरे सोनू, बेटा एक काम कर, किसे तेरे यार भाई पै ले ले बेटा 1000। क्या खातर ले ले? ए माँ। वो दे छड़ेगा आड़े। ए बेबे, खड़ी हो तू, चल। कित लेके जागा? हॉस्पिटल। और ऐसा हॉस्पिटल है, हॉस्पिटल में लेके जागा। वो कर ले। दादी, बोलै कोनी तू किमे? ए, तू मान जा। मान राखी सै माँ, जित कह दी ने। मैं बतेरी पै ल्या दूं सूं 500। सुन मेरी बात। पिलसण मिलेगी, दे दूंगी। दो मुट्ठी घी की वार के और उसका झाड़ा लगवा लिया। के बैठे हो, ज्ञानी बैठे उसका। हे झाड़ा तो। के बात है? ये चोट बड़ी होगी माँ, तन्ने भी अक्कल कोनी के? हैं? ए, पीसा ए सब किमे हो सके। हाँ, पैसा ए सब किमे सै, पैसे बिना तो पत्ता भी कोनी ले। ये तो मान जा, देखिए कुकर रोण लाग रही सै छोरी, देख। इसका तो काम सै रोण का, किमे ना हो। खड़ी हो बेबे। अरे लो ले, ये ना उल्टा मारूं, खेंच के नीने लिकड़ ले। लिकड़ ले नीने। सारी खड़ी ले। चुप। आगी सै ने बाबा करना है। मर रहा कोई। कीड़े पड़ेंगे माँ, कदे न कदे तेरे। हाँ, हाँ, तो प्लास्टिक वाले पड़े, को काटियो भी मत है। जिसा करेगी न्यू सा आगा होगा तेरे। कोई किमे कोनी। ओ ले ते, ले वार के ना। और दो गेर दे मिर्च वार की ना। उतर जाएगा किमे होगा तो। छोरी चुप हो जा। ए माँ, मेरा पेट घणा दुखे। मन को सांस ना पड़े, ए माँ, समझ गई? माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे। चाहे तू पैर पकड़ ले, के मान जाऊं? डॉक्टर के दवाई नुए ना दे जा। तो हम भी तो कमावां सां। फिर कमाओ हो तो इसके ऊपर लुटाओगे? तो बाहण सै हमारी। कोई जमीन लेते हो, प्लाट लेते हो, उस पे काम आया करे। तड़के के काम का यो बिगाना धन है? अरे तै बीमार होगी न तड़के जिद बूझूंगा। तू जा, मेरी तो बूझी, एक ना बूझी। मन को छोरी चुप हो जा, मन को चुप हो जा, चुप हो जा। सांस ना काढ दिए। क्या तो बाबा करा उसने? वो बुढ़ंगड़ ने क्या तो सुना उसे? हैं? क्या कर देगी वा? डट जा, काली मिर्च ले आऊं सूं मैं गेर के ना, और उसकी धूमनी दूंगी, जिब ठीक होगी। और 20 बार कह रखे, चुराहे पे ना गड्या कर, चुराहे पे ना गड्या कर। मोटा कल की सावड़ जागी चक्कर काटेगी। पड़ जा, पड़ जा। मरती भी कोनी, कट जा रांद। सारे पैसे बच जाएंगे, एक अठन्नी भी ना मारे। इसी इसी भी माँ होया करे के? हाँ बेटा, न्यू बता, न्यू कितने दिन काम चल जाए बिना काम करे? बालक टेम ते काम लाग जाए ना बेटा, तो माँ बाप भी कहण जोगे हो जाए, वे म्हारे बालक का रिश्ता करवाओ। इब न्यू लगा तू एक सै मेरे तो, इब आगे ला ले चाहे पाछा ला ले, बेटा तो और बहू तो और सब किमे तू ही सै, तेरे कान देख देख जीऊँ सूं मैं। अरे तू ना ही ब्याह जा, अगर मैं मर गई तो मेरी के जिंदगी है बेटा? तू माँ इब धक्के तो बता, किसका नौकरी पकड़ लियूं मैं जाके? नौकरी न्यू सै ना बेटा, सरकारी तन्ने मिली कोनी, पढ़ लिया तू, बैल में पड़ गया, अर लोगां धोरै बदनाम भी हो लिया। किसे ने कुछ सुने, वो ही न्यू कहे, इसका बेवड़ा कुण छोरी देगा? तू बदनाम तो माँ गाम में जितनी उड़ा रखी, इतनी पीऊंदा भी कोनी मैं। मेरी आत्मा बले बेटा, मन्ने बेरा इस बात का तो न्यू कहा करे हैं, थोड़ी सी बात हो जाओ, सुई क्यानी पकड़ा दो, तागा आदमी कितना बड़ा पो सके है। तो फिर झूठ तो घणी चाले है ना। या बात तो सही सै। सच्चाई तो चाले थोड़ी, वो तो क्यों पाई चाल के आओगी। और झूठ ना बेटा कितनी उड़ा ले चाहे, फिर मेरे दाबे दाबी कितने दिन दाबूंगी तेरे दाबे, न्यू बता तू। तो गाम तो माँ उड़ावण में सै बेमतलब। तू गाम ने बलन दे, मैं बताऊँ ना उस बात पर अमल कर मेरा चांद तू, किते न्यू कर कंपनी में देख ले। हाण में घड़े घणे टाबर लाग रहे हैं। आज न्यू कर थोड़ी तनख्वाह मिले है, तड़के बाण सी पड़ जाई तने नौकरी करण की भी, कोई दुकान रहे, कोई रहे, तो न्यू तो कह द्या, मैं म्हारा छोरा नौकरी लाग रहा है। पहले न्यू तो न्यू देखा था, माँ को फार्म फूरम भर रखे सै, कोई सरकारी की तान लाग जा ने, इब ये 8-10 हजार माड़ा दुकानड़िया में हांडी जाओ। ये मैं बताऊं तने, कंधी भी तने भूंडी लागूंगी। तने फार्म भर रखे थे, अर दाऊं होता रखे हो आकर वो भी जामुन जूम आ रहा। उस दिन तू दारू पी के पड़ गया, मैं के बोली, मैं छोरे की आसंग कोनी, अर के बेरा करम की ताली लाग जी यार जिद। वो तो के बेरा पाटा हम उस दिन जो गए थे, उस दिन गाड़ी एक्सीडेंट होगी। हाँ, तो ये मौके का आए हैं। थे, के बेरा उसमें नंबर आ जा रे। या ना, इसी तो भगवान क्यों करे भाई, थूक मुंह मत है। फिर न्यू कहा कर, जो भगवान करे, वो ठीक करे सै। अरे ठीक करे, ईब टाइम लकड़ा है, ईब समझण की कोशिश करे। तेरे बाबू ने बार बार मन्ने या बात कहे है, न्यू कहता छोरा बिगाड़ दिया। मेरे बाबू का तो रहा दिमाग खराब। तो पीसे दे के बिगाड़ दिया। हाँ रे, पीसे क्या तर कमाए हैं तेरे बाप ने? अरे मैं क्या तर, फिर इसका तो यह बात कोनी, आप 5 रुपये दे दियो उसने भी रोवा है, बताइयो। एक तो ज्यादा कांस तो यो मेरा बाबू करे है ना, इसमें मैं बूट की मार आप तो हो रहे हैं मकोड़े बरगा। अरे मैंने ना आप न्यू सोचा जाने या क्यों दाऊं रोटी खा जा। जिद भी रोटी खाण बैठूं ना, जद तेरा जिक्र छेड़ेगा, तो छोरा कानी कोनी देखा है, छोरा ने तू काम की कोनी कहे, मैं खेत में हांडूं, मैं बोल्या, "के करूं?" मैं, "तू काम छोड़ दे स्याणा, रोले ना करया कर।" माँ, मेरा बाबू तो रे लुगाई बरगा, न्यू कहा करे, रोटी खाण बैठे ना आदमी, जिद लुगाई कांस करया करे। अर करे सै मेरा बाबू। करूं के ते मैं, रोज की गुड़दी भूंडी लागूं, मैं तो सुण के बैठ जाऊं बेटा। अरे तू मेरी बात ने खूब ध्यान ला के सुण ले मेरा बेटा, कामयाब होके दिखा मन्ने। जितनी बार घर ही रहूं सूं ना, इतनी बार बक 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 करी जा सै, सामने कोनी उसकी। अरे मैं खेत में जाता हूँ भी, उड़े भी न्यू लाग्या रहा, मारूंगा कसिया, मारूंगा बिंडा, मैं सारी जिंदगी न्यू खो दी, एक दिन मार के गाडे दे, कट जा रांद। जी ले, शर्म तो आंदी कोनी। भाई, शर्म आला की तो आए, बस न्यू है। बोल्या, कुत्ता तेरी लाज अक तेरे धणी की। इसने न्यू कोन बेरा, म्हारे गेलड़ां ने भी देखूं सूं, तेरे दादा का खानदान भी देखूं। यो न्यू सोचा तेरे डर है, और मैं डरूं शर्म ते। तू वो कोन बेरा ने, सोचदा कोनी। यो न्यू सोचा या दबा सै तो आपणा किम समझ रहा सै। न्यू ही सै। और मैं भी न्यू सूं, चलो बाप सै करके उल्टा कोन ना बेटा, तू तो बोलिए ना स्यामी, मेरी तो दे दूसरी बात सै। मैं तो ब्याही आ री सूं, तू बेटा सै, स्यामी बोल जा, तेरे बाप का मरण हो जा, रू सै करंट आला माणस ही हो। तू स्यामी के बराबर का हो रहा है, थप्पड़ मार दे सै। खा पी के मर गया तो न्यू कहेंगे, बेटा ने बाप खा लिया। कलंक लागेगा। कलंक लागेगा बेटा, सोच समझ के चालिए। कह लिया कोई आंट कोनी, तेरे भले की कह सै। ठीक सै माता। हाँ, और बेरा पड़ गई बेटा की। ठीक सै। और के? वो पूछूंगा, वो नरेश जाया करे कंपनी में। बस तो बेरा पड़, नरेश ठीक सै छोरा, उसका साथ भी ठीक सै, उसने हुक्का बीड़ी का बैल कोनी। उसने पूछूंगा। बूझ लिए बेटा, और के। देख आज के सुथरा बतलाया सै, बिना पिए तो घणा ही सुथरा है। अरे वो तो पी के न बेरा न के बेखड़ खाता हो, कड़े बैल पकड़े हैं, कै सेती बैठण लग गया न्यू बेरा न। मैं न्यू कहण लाग रही हूँ, देख के कोई टिंगर ही छोरी ने गेड़िया में दे दे, बुला के पांच चार आदमी। हाँ, ये छोरी किसकी सै? मेरी। इसकी भी होगी, म्हारी भी होगी किमे। जामी तो मन्ने है ना, और जोड़ भी मन्ने करी है, तो फैसले भी मेरे होने चाहिए। तो माँ, एक चुप है। तेरे तै कोई सलाह ली है? सलाह कोन ली माँ, मैं तो न्यू जायज बात कहूँ। अक एक का नणद सै, वो आए, मतलब न्यू टपा सी दी इतना तो या बात कह गने। फालतू बोलण का कोई हक नहीं दे रख्या। खड़ी है ना तो आराम तै खड़ी रहो, और ना तो काम लाग जा। छोरी का इलाज तो करवावां, जिबे तो ब्यावांगे। इलाज अगले करवावेंगे, ठीक सै, अगले का काम करेगी। म्हारे पे जितना लगाना था वो हमने लगा दिया, एक रुपया भी खर्च ना करूँ इब। तो इब न्यू बतावांगे अगले ती या बीमार सै तो कोई रिश्ता क्यों लेवेगा? क्या खातर बतानी सै? हाँ, ये। हैं? या छोरी क्यों? पोथी खोल के ब्याह होगी। ये कोई दिहाड़ी पे भी ना आवेगा। खोल तो सारी कराया करे, न्यू झूठ बोल के कै दिन रिश्ते चालेंगे, उड़ै जाए पाछे बेरा लगेगा। गलत बात है। अगला ने कह देंगे थारी दिहाड़ी पे किमे होया होगा। ए अनीता, या छोरी बीमार सै, या क्यूकर तड़फण लाग रही है, अगले का क्यूकर काम करेगी रे? कोई दिखावे तो हमारी टेंशन कोनी। हैं? अगले ही टेंशन सै। अगले ना दिखावेंगे तो? हाय माँ। दाऊ दिखावेंगे। छोरी छोरी है तो किमे न्यू नफरत सी थी के तन्ने होंदे की टीम उठा दे दी फिर। मैं न्यू कहूँ सूं, मन्ने थप्पड़ मारण पे मजबूर मत करे। पर बहू गेल्या जो कर रही थी, सो कर रही थी। तू तो अपनी छोरी की कोनी मर माँ, फिर तो ठीक कर रही है तुम्हारी गेल्या। हाँ, तो बस तो आगी ना तेरे समझ में, ये तो सही काम कर ले। गलत तो गलत ही हो सै रही। महावीर बतावै, सुई गांव में एक छोरा सै, कर दें रिश्ता। हाँ, तो बेशक कर दे, कोई दिक्कत कोनी। और वो किसाए भी हो चाहे, मन्ने कोई मतलब कोनी। किसाए भी हो? हाँ, किसाए भी हो। मैं तो काम सीख रहा, मैं बिजली का बताऊं। भाई, देखिए, ढंग का छोरा देखिए, कोई ऐब नहीं होना चाहिए। हाँ, ढंग का देखण नै इतना मुंह पाड़ेगा। ब्याह में तो खर्चा लग गएगा ले। क्या खातर है? तो एक तो छोरी और किस खातर कमाण लग रहे हैं दिन रात, जिनके तू पोटली बना बना के ने तिजोरियां में धरण लग रही है। एक अठन्नी ना लगानी, मैं तो इसे कह दूंगी जो खर्चा भी आप ले आप देंगे। तो ठीक। अब भाई खर्चा लगा के हम ले जावांगे। ए बेबे, हाँ, इसे के भीख मांगां सां, के कहेगा गाम राम? के बात है? दो भाई रे, हैं? कती न्यू दिन के। के बात है? हाँ, ठीक सै तो। घणी जबान चलण लगी दिखे, है ना? मरनी ना सूं मैं इबे, मेरे मरे पीछे बोलियो इतनी। ये तेरे आगे बोलण की तो किसकी आसंग सै, पर एक बेटी सै, खूब लाड चाह तै ब्याह आच्छा दे, माँ की तो तमन्ना होया करे बेटी ने के के दे दूं। देण ने के घोड़े लाद दूं? घर देख के चलना चाहिए और सोड़ देख के पैर पसारने चाहिए। तो फिर अपनी तो सोड़ बतेरी बड्डी सै, मालिक की दात है, दो दो छोरे कमाण लाग रहे घर में, खेती बाड़ी रही। ठीक सै, कर दूंगा मैं फोन। हाँ, हाँ, तेरी तो घणी बड्डी सै। क्यों? तो चार दिन के, के बेरा कोड पर पैर सीधे कर जाएगी। आड़ै हम ही दब जावां कर्जे का तळा, है ना? माँ, फिर तो घाल दी, तबीजी घाल, के घाल, पज्जे। के बात सै? के तबीजी, तबीजी हो रही सै? बेटा, अगले के मांगे खावे सै। मेरे तो पहले हाथ कट रहे सै, मेरे लिए सारी टूम तो इसे धोरै धरी सै। के घालैगी, के ना घालैगी, या ए करेगी। एक नाक में कोका जागा और किम्मे भी ना जा। ठीक सै, अगले की शोभा सै। की भी के जरूरत सै, अगले हाँ, कोई जरूरत कोनी फिर, अगले ले आवेंगे। हाँ, वे भी अगले दे बस देंगे। सही है, वो भी तन्ने बता दी। हाँ। क्यों थारा पर क्या ना दिमाग मेरा आधा तो खर्च कर दिया। ए बेटी। बोल बोल के ने। के बेरा, म्हारा खातर गई थी जब तो नू कहवै थी, ठीक सै जी, जो दोगे अपनी छोरी ने दोगे, म्हारी तो आए पाछे दाऊं डाल नू टूम देखी थी, कै ग्राम का मंगलसूत्र सै, चुप हो जाएगी बे। कै ग्राम का के सै, तेरी छोरी के कौन देखेगा कोई नू? बे काम की बात और रह रही है मेरी, समझ गया? आए तो रिश्तेदार आओगे, मिठाई मैं घुमा जड़वा ले। पड़ेंगी। के है? तो रिश्तेदारां ने तो बुलाओगी। ये आलू ले आके नर के नाम से सब्जी रोटी बन जाएगी थोड़ी से। आलू कौन खा आज के टाइम में? आप खा लेंगे। ये तो 5-5, 4-4 किलो मिठाई भी बांध दिया कर आणिया के। काज थोड़ी करना है। हाँ, हाँ, सही पकड़ी। काजे करना है, ब्याह कोनी करना। और मैंने कहूँ, इस काम पर ध्यान दे ले माणस। हाँ, तो तन्ने माटी कुटवा रखी तन्ने मेरी। तो कर दूंगा फोन। कोड पर कर देगा। अरे गट गट पीण लाग रहे बातां ने बैठे बैठे। खड़े हो, चल। माँ कानी ना देखा है, एक बार नहीं ना देखा है, एक बार माँ कानी। 20 बार नु कह रखी सै, काम की बात बोल्या कर, आडी टेढ़ी ना बोल्या कर, सलाह ना बांट्या कर। कोई सलाह पूछा था तेरे तै? न्यू दे देंगे, न्यू कर देंगे। हे बेटी की अर माँ की तो न्यारी ए गुर्बत होया करे, अर माँ बेटी की होया करे सै। ओ बेटी कोनी, बीमारी जाम री सै मेरे, अर मैं न्यू सोचूं क्यूकर लिकड़ जाए बीमारी घर तै। आई, मैं तन्ने न्यू कहूँ सूं, वा न्याली न्यू कहवै थी, हिसार में बहुत बढ़िया डॉक्टर सै। अर देखे इस माँ, कई बार कह लिया ली, ठीक सै, इन डॉक्टरां का तो मेरा गला में मत लिया कर, मैं पागल होगी सुन सुन के ये बात। ठीक सै। वो घर नाम करवा दूं के डॉक्टरां का? फलानी जगह बताओ, ढिकड़ी जगह बताओ सै। बस यो काम रह गया मन्ने, और कोई काम कोनी। तेरा जी करे वो कर ले बे। हाँ, ठीक सै, बस कर लूंगी, बीच में भी ना बोलिए। माड़ी चाय की घूंट तो प्या दे। तन्ने बेरा ना तड़का ना दूध बिल्ली खिंडा गी थी, चाय प्या दो। वा बिल्ली है चोखी किस्मत आली तलाकण। के कहे थी माँ, किस खातर बुलाया था? तेरे बाबू की सुन ले, ये बुलाया था ना, छोरा ने बुला के। बता दे बाबू, के कहा था इबे? मैं न्यू कहूँ था, इब तेरा रिश्ता हो लिया है, और जिस काम का लाग रहा है ना, निचे करके लाग जा, कदे तू तड़के फेर छुट्टी मार दे। दूसरी बात यह है, वो ठेका आला दूध सै ना, उसने बंद राखिए। बाबू। ईब तो दे तम चचेड़े पाड़ो बिना काम के, न्यू कहा करे हैं, जमेड़े खरुंड पाड़न तो खून आया करे स्याणा। भागवान। दाऊ राजा है, राह आवे सै। भागवान, मेरा समझाण का फर्ज है। वाह, बात तो बाटे कोई भी इसका है। माँ, मेरा बाबू तो करे बेमतलब की बात। ये मन्ने 15 दिन हो लिए पी। हाँ, तो मैं न्यू कहूँ, इसा ए रहिए आगे। कहण का मतलब यो है तेरे बाबू का, बेटा तड़के न्यू कहा रे, यानी स्याणी घरां आवेगी और उसने न्यू बेरा पड़ जाए दारू पीवे है, तो आजकल न्यू कहा करे हैं, तलाक होने की बार कोनी बेटा, उस डर ना डरे तेरे बाबू तो। अड़े उड़ा निवासा टूटे है यो, हाँ। उम्र छोटी कोन रह रही तेरी। तो फिर मेरी माँ ने समझाया था, बोले काम पकड़ ले, कोई धंधा जिसा मिल्या उसा मन्ने पकड़ लिया, हाँ, तो करन लग गया। हाँ, काम पकड़ लिया ना, मैं तन्ने यह कहूँ, उस काम ने पकड़ी राखिए और जी लगा के काम करे। जी लगा के, नीति ते करण ला रहा हूँ, मैं तो न्यू कोन समझ रहा काम ने को छोटा बड़ा। सही बात सै बेटा, वो ही कामयाब होया करे बेटा। क्यों? आज छोटा काम सै तो तड़का बड़ा मिल जाएगा। बड़ा मिल जाएगा, कि कोड से उन माँ से दाने, उसने हम करी सामने जावांगे, बहू आ जाएगी घरां रोटी पानी पाउण ने, हम खेत में कराए धंधा। आज तो तीन पेट सां, तड़के चार हो जावांगे। चारां तो फिर पांच भी होंगे, पोता पोती भी होंगे। वो तो आगे होना ही है। फिर अच्छी बात है, तो बद्दी भी है। ना, ईब तो संभाल लेगा ना, तो तेरे ही भले के कमा। हाँ। बेटा, वाह बात सै, देख, लोगां कोठी सै, बंगले हैं, गाड़ी है, जी म्हारा भी करे है, म्हारा बेटा कामयाब हो, म्हारा भी मकान नया बने, गाड़ी घोड़े म्हारे भी आवे रे। तो यो भी सब के आला हो जाएगा, इस ऐब तो बचा रहेगा, इस धंधे का लग रहेगा तो। ना, इतना बावला कोनी। इस ढूंढ में रही राजी सूं, मेरा के जी कोन करे। बस तो बेटा, यो घर बर्बाद तन्ने कर दिया ज्यादा। न्यू के कहा रे छोरे ने? कितना बार बार तने यही रास कितना लूटा पिटा दिया। के लूटा पिटा करे? बाबू, आड़े यो कोनी सुथरी ढाल समझ। मतलब कि झूठ, गलत बात करण लाग रहा है। सोणी ढाल को समझावा ने। मैं तो हड्डी अड़ाई का लगा बोलता बोलता। मैं कौन सा गलत समझाण लाग रहा हूँ? और तू है ना गुस्सा ना ठाया करे। गुस्सा मैं कोन ठांदी, गुस्सा वाली बात तम सारी हाण करी जाओ सो। इसा यो बालक भी कोन रहा, जिस तरह खाऊ पाड़ू ला रहा तमी। मैं खाऊ पाड़ू करूँ ना, तो यो ढूंढ कोनी बसर, इसका भले की कहण लाग रहा हूँ। कसूता ढूंढ बस रहा है, तीन मंजिली हवेली घाल दी तने तो। छोरा नै कास करे, हाथ पै खोरिया कोनी लाग्या, वो तेरा बाप घाल के गया था, उसे में बैठा है, लिपाई भी कोनी हुई तेरे पा। अच्छा, मैं घर तै गेर के आऊँ हूँ। तो यो गेर के आऊँ आज मैं इसा भूंडा लागण लग गया। बात पे कुछ हूँ, छोरा नै सारी आने कोसी जाए तो। यार, माँ, इसने ज्यां ज्यां करके नै के मैं तो घूंट मारनी मेरे बाबू नै ज्यादा सिखा दी। हाँ, मन्ने तेरा हाथ में गिलास दिया था। 24 घंटा कांस कर दी। सुन ले, स्यामी बुलवा लेगा। सुन ली। आड़े कौन सी रेल चाल्या करदी नै? हाँ, मैं इनका यो देखूं सूं। बैठाया तो नहीं था, मैं किम समझ दे दिए, लेकिन ना, माँ बेटा के सर के ऊपर का जा है। समझ भी बाबू, प्यार तो देने की हो सही हिसाब तै। प्यार तो तू मानना है, प्यार तै ही बात करूं था। प्यार की बात तो सीख्या कोनी तेरे बाबू तै, आख्या में आ रहा 24 घंटा। ले सर जी, दे चोटी में बटका बहनना होया रहे। मैं न्यू कहूँ, घर बसाण की सिखाऊं हूँ मैं। स्याणा हो रहा बराबर का, स्यामी बोलना सीख गया नै। और एक दो बार और बोल जाएगा ना तो तेरा मैं पड़ेगा यो, और हाथ भी ठा लेगा, इसी नकल का यो। हाँ, ये और सिखा दिए। हाँ, मेरा ना ले तू तो, मैं बैठी जो अड़गी। तो तू आगम सौदा है, अक आण आली तो आज ही बता देगी। मैं को आगम सौदा नै, और मैं तो तम बोलो नहीं जा तो मैं बताऊं। के बेरा? न्यू कह रे शरीफ बालक हो नै, उसका कुचरनी रखो ना रोज, तो कितनी बर्दाश्त करेगा? स्यामी बोल रहा कोई न कोई हो। मैं कुचरनी कोनी करदा, इसका फायदे की बात करण लाग रहा हूँ, और उसमें तेरे भी छो उठे। फायदा इसका कोनी, फायदा तो अपना देखा आप ही। इसका फायदा क्यों सै? अरे आप इन तो किम करना था वो कर दिया, आगे तो घर तो इनने बसाना है, घर इनने चलाना है। हर बात छो में नहीं मना करे हैं, बालक नै बैठ के प्यार तै भी समझा रहे, और कोई मौसर आओ तो दबड़का भी दे, तो सारी हाण खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, मार दूं और काट दूं। गुस्सा थाम ठुआ दो हो। ओहो, और तो ना, और तो नाच कोनी खा, गुस्सा है तेरे तौर से। ठीक सै, वो देख कुकर सीटी मारा है। मारी जा। सब्जी नै संभाल ले। मिल तो सीटी कोनी मारते होंगे। यो टोटा टापर। आडी बात ना करया करे, वो लाग जाएगी उस कुकर के सब्जी। निगाह रस तेरा बिलोवणी में, रोडा कढ़ावणी में, बोइए में। या बरड़ बरड़े तो घर नै कोनी बसण दे रही, और इस बरड़ बरड़ नै यो उजाड़ रख्या है, टिंगर। हे परमात्मा भाई, भला करिए सबका मेरे मालिक। राम राम भाई किन्नू। राम राम भाई सतीश, ठीक सै? बस ठीक है भाई, तै सुना। भाई ठीक ठाक सां भाई। और ब्याह कर लिया? हाँ, छोरी ब्याह दी भाई। न्यू सै भाई, अपणा सुवासण छोरी होया पाछे घर नै कौन बिठावै सै भाई, टाबर तो ब्याहणे ही पड़े सै। मन्ने जिक्र सुण्या था कि छोरी कै तकलीफ सै कोई? हाँ, उसका दिक्कत सी थी भाई, तो ठीक होगी, दवाई दुई दुआए, किमी झाड़े झूड़े लगवा दिए थे भाई, आराम हो गया जी, ब्याही सै। अरे यार, झाड़ा का क्यों चक्कर में पड़ गया? उसके कोई तकलीफ इसी लगी, बस सूखी, अरे इसी हो रही थी, और फिर एक बार मोटी भी होगी, और फिर बाकी उसने सांस तो कोनी चढ़ा उसका, कि वो टीबी टाबी तो नहीं सै? अरे ना रे सतीश, बिल्कुल जमा ठीक करके ना, डॉक्टर ने कही इसका किमी बीमारी कोन्या जी। मेरी बेटी पीले हाथ करे सै, और एक भगत ने तो गंडा भी बना दिया था, किमी कोन्या हो, झाड़े झूड़े लगा के ना। बेरा कोनी भाई, मेरी रिश्तेदारी लागे सै, उन तै मैं पूछी थी, बोले वो तो दारू खोरा है, और वो बेरा नू ने बेरा पाट गया कि न्यू कहा बीमारी सै इसका, तो कोई दवाई दुई ले सै, खर खर करी जा सै। सतीश देख, आड़े तो हमने ठीक ठाक घाल ली सै। इब ओड़े भाई दिक्कत हो रही थी, वो अगले दिखाऊं भाई, अगले का फर्ज कोन्या भाई। अरे उरे भी कई दिन हो गए थामने, और दवाई कोनी दिवाई थामने, डॉक्टर ने किते दिखाई ने, चेकअप करवाया ने कोई। सतीश किसी बात करे, बेटी किसने भूंडी लागे सै, हैं? चलो ठीक सै, ले वा अच्छी बात सै भाई, इलाज तो करवाया है फिर भाई। बाकी संभालते रहियो। न्यू तो भाई के छोरी आना जाना बंद हो सै, जावां तो के। ना ठीक सै, ले वो तो। और टाबर तो ले ब्याह भाई, टाबर सै भाई म्हारे भाई, और फिर आज किन्ने जा सै? भाई, साढ़े एक बार दादी रानी के जाके आऊंगा। अच्छा। वो उठे डेयरी सै, डेयरी में दूध दाध लिया करां, उठे पिछड़े दियावांगे उनके। फिर रात का वार सै, नहर आओगे तो दे दे तेरला वार, अगल के तू म्हारा ले लिए। वार के यार, इब कोनी पार पड़न है। अरे इतने एक घंटे म्हारा इतना है तेरा सै। सै तो ले लिए, धक्का करे तो भाई। भाई धक्का तो के होता, न्यू सै देख म्हारा ही सारा भर जाएगा। एक पानी फिर ट्यूबवेल लगवा देंगे, फिर अगल का तेरा सारा भर जाएगा। अरे ठीक सै, वो 15 एक दिन में भैंस भी आ जाएगी, फिर वो दूध बंद कर देंगे और ले ला। भाई देख न्यू तो ले दूध वाली भैंस राख ली। चलो ठीक सै तो। ठीक सै फिर तो। जाया हूँ एक बार, दिया हूँ अगले कर दूँ हिसाब। बेरा कोनी भाई, लोग किसे हो रहे सैं, छोरी मेरी सै, टेंशन में ना होनी चाहिए। यो पति ए पोवै सै, बोल्या रिश्तेदारी सै म्हारी, बता। छोरी ब्याह दी थी, आधी तन्नै के भड़क सै? के हो गया? सुणै सै के? माँ, माँ ए, ए माँ। के बात बहू, क्यां तै मारी रै? हाय। मारी कोनी माँ, आप झाड़ू काढै थे, आप पड़गी। आप पड़गी? हाँ। हाँ बेटी, के बात हुई है? के बात है? पड़ क्यां तै गई तू? माँ, मन्नै चक्कर आ गया था। हाँ रे, मोटी ताजी तो हूँ। आ तेरे खाण नै कोनी बेटा, चक्कर आ गया? रोटी कोनी खाई तेरे? के बात, बुखार हो रही सै के? माँ, मेरे पहले की दिक्कत है, मेरे पेट में दर्द होया करै और फिर मन्नै चक्कर आ जे है। पेट में दर्द होया करै? हाँ माँ। थारे घरां भी न्यू होया करती? हाँ माँ। हाँ रे, बहुत धोखा करे अपणे सेती तो। कर दिया रिश्ता तेरे बाप ने। यो तो तावळ लाग रही थी मेरे बाबू के, फोड़ दिए मेरे इबे। फोड़ के दिए, यो भांड म्हारै मारया सै। इन्हें मैं बताऊं के, दवाई दिवा के ना अस्पताल में अर इनके घरां छोड़्या। ल्या कड़े बन्नो। पर वो कोनी फूक सका था तेरा बाप म्हारा? भाई, म्हारी छोरी बीमार रह सै। ऊं ही दिखे सै माँ, इसमें तो खून का टोपा कोनी। है किसे? उधर चढ़ रही है खाका माटी। दिखे कोनी? सार मेरा बाबू सै कड़े रे? तेरा बाबू वो बैठक में होगा, बेरा मन्नै तो पड़े सै। बैठक में क्या नहीं बिगड़ा, पंचायत करता पावैगा। ना, ये उसने इन भीतर नहीं। क्या मर रही है, अड़ा गळ लाग गया ना, छोड़ दे बीमारी ने। भीतर ने बैठान। बैठाए थी भीतर ने। ले जा ने। अच्छे पुट्ठे कर्म क्या तेरे। मंजू ए, कड़े गई है? हाँ दादी, क्या हो गया? हाय बेटी। कढ़ी बना ल्यो आज। मेरी पेटी में पैसे धरे थे 6000 रुपये, दो महीना इकट्ठी पिलसण मिली थी, एक भी रुपया कोनी। कड़े गए वे? तन्नै लिए हो तो बता दे बेटी। मैं क्यों ल्यूंगी? वो मेरी माँ देखी थी मन्नै। तेरी माँ देखी थी? हाँ, मेरी माँ ने लिए थे। मेरे तो नू होगी, बूझ कर लिए होंगे, मन्नै के बेरा। ना बेटी। के बोली? के बोली झूठी? दादी के पैसे ले रखे मैं, दे दे दादी। मैं क्यां खातर काढूं थी? मैं चोरटी लगा ली थमने, कहीं बीती हो। आए, मैं तन्नै उए दे दूं, किमे चाहिए थे उतने। मैं न्यू कहूं सूं, फालतू बात मेरे तै मत करो, ठीक सै? मेरे तो रुपया की कमी सै के। आए माँ, चोरी भी करण लागी तू, मन्नै अपनी आंखें देखे थे। झूठ बोलण लगी, हैं? ये झूठ बोलणी कद सीख ली? मन्नै तो बेरा ए कोनी था। झूठ कोनी बोलती दादी, मैं नी खाए बिना रह सकूं, पर झूठ तो कदे भी कोनी बोलूं, साची कहूं। हाँ। मेरे तो न्यू थी, बूझे होंगे तन्नै। मैं न्यू कहूं सूं, बताइए, क्या बोली है? हाय। हैं? ओए माँ। मैं ओड बड़ी होगी इस घर में आई ओड़ी। मैं क्यों झूठ बोलूं? आज तक अठन्नी की चोरी नहीं करी, तो मेरे घर में चोरी करूंगी के मैं? माँ न्यू बोली है, अक वे रुपये तू ठांदी उसने देखी है। हाँ, चोरी की ना कही मन्नै, चोरी करे तन्नै। मैं ठाऊं नहीं थी, मन्नै रुपये धरे थे उड़ै, तन्नै धरे उड़ै तो कोनी दिखे। दादी मंगवा ले, नहीं धरे, हाँ, दे दे, ल्या, काढ के ल्या दे। मैं न्यू कहूं सूं भाई माँ, मेरा दिमाग ना सटकाओ, ठीक सै? थमने जमा मेरी दिमाग की तही कर दी, चल ले। आए। बहुत होगी सै बस। दाऊ पेटी में धरे थे मन्नै। मन्नै के बेरा, तेरा बुढ़ापा सा दिमाग, के बेरा कड़ै धर के भूल गई होगी, और सिर मेरा लगा दिया। ओए, नू कुकर सिर ला दिया माँ, मन्नै अपनी आंखें देखी तू। मार ले चाहे काट ले, पर झूठ क्यों बोले है? मन्नै को झूठ नहीं बोलती मैं, चल लोटा नून गिरवा ले, मन्नै नहीं काटे। हाँ, तो फिर लोटा नून मैं भी गेर दूंगी, मन्नै देखी तू। तावली लिया। सच कहूं। और मैं ठीक कर रही हूँ भाई माँ। तू इनका है ना, गई बिटिया का जमाई विश्वास ना करे। दादी, मैं तो चुप हो जा। मेरी सासू तै मैं करण लग रही हूँ ना बात है। हाँ, तो मेरी दादी है, और मैं तन्नै चोर थोड़ी ना कहूँ, तूने चोरी करी है। मारे ना। के बात है? बेटी। बोल आई। लोटा पड़ोसी आ जा रहा है। हाँ, तो फिर मैं साची सूं। हाँ, बेटी। जिते लोटे नून कोनी पाए थमने। ए बेटी, कोई बात नहीं, तन्नै ले लिए तो तू दे दे। माँ, मन्नै लिए कोनी जिते। लिए है, मन्नै देखी। कोनी लिए बना। ए दादी, तू ए राड़ नै खत्म कर दे। हाँ। तू कह दे, कोनी लिए, मेरे पे खूगे होंगे। और मैंने कुछ उठा, मैं भाई, मेरा तो बसे पासे कोनी। ए दादी, मन्नै कती नू नोट गिणती देखी और फिर आड़ै घाल लिए। मैं न्यू कहूं सूं, तू चुप हो जा, छोटनी बहू। मैं इनको किते किमे कोनी दिखा दूं के ला देख लियो। और किमे नहीं बात हो, मेरी इज्जत पे हाथ घालण लगी है। बेकार लुगाई किते की, शर्म लिहाज का तो खोजे कोनी। इतना तो मन्नै बेरा है बेटी, गादड़ बिना घुर में कोई कोनी आगे। हाँ तो फिर सै की तो गादड़ है, मन्नै भी तो बेरा पाटा है। पा जाएगा तो बता देंगे माँ तन्नै भी। हाँ तो बता दियो फिर, ठीक सै। देख ले थारे गादड़ नहीं इतने। मेरा पेंडा छोड़ो। बेटी। क्यूकर नाट सके है? मन्नै अपनी झूठी है, जा तो नाट सके है। झूठा माणस जब पट दई मुंह पर नाट जाया करे। कोई ना बेटी, मेरी खातर तू इतनी पीटी, मेरा जी दुख पावै सै। तो दादी, तू ल्या के आधे आधे म्हारे दोनों हाथ दे दिया कर। हाँ। आधे या संभाल के धर देगी, आधे मैं संभाल के धर दूंगी। अपने धोरै तै काढ लिए तो। मैं बहुत सी सीक्रेट जगह है। सीक्रेट जगह नहीं, कई दिन हो लिए मेरे शीशे में भी बेरा नी के करण लाग रही थी। लिपस्टिक ला ला देखै थी, बावली, तन्ने कोन बेरा इसके छछरा का। अच्छा? और? इतनी गिरकाणी तूने ओटी क्यों करे, गोडियां नीचे क्यों ना ली? इस बरगी सासू तू क्यों ना बनी? ए बेटी, झोटी सै या, या तो आंधी एक साथ सारा कुणबा मुंह घाल लिया था इसने। अच्छा। या बस की कोन्या, इससे तो गाम राम भी डरै सै। चांदड़ा आदमी तो सब बच की चाल्या करै। कोई बात ना बेटी, मैं तो सब्र कर लूंगी, अगले महीने फेर मिल जाएंगे। हाँ, वो फेर हमने दिए जाती हैं। अच्छा, तमने दे दूंगी, ठीक सै, तम धर लिए, अपनी चीज ले आइयो तम के भी। हाँ, ठीक सै। अरे कर ले काम। इतनी झूठी भी हो जा करे मैं। हो जा बेबे, आजकल कलयुग सै। हे भगवान, कुकर भुगती सवेरा ना। बेटा, या तेरी बहू सै ना, या नारद की खान कोन्या, उस तै भी घणी आगे चाल रही सै। थने बेरा सै, मेरे 6000 रुपये काढ लिए पेटी में तै आज इसने, अर हाँ कोनी भरदी, लोटे नूण गेरे थी। माँ, किसी बात करे सै, या क्यों काढेगी, इसने के करणा सै पीसिया का? तू भी इसका नाम ले सै, मानू सूं या खुराड़ी सै, फेर या चोरी कोन करे। बेटा। इस पेटी में कई बार देखूं हूँ, कदे बंद पाई है पेटी। और आपा तो कई आदमी का आर जा रहा है बालकां का, हैं? कदे कौन सा बालक आ जा, कदे कौन सा बालक आ जा सै। बेटा। फिर कम से कम ताली राख ली उसका, ना मन्ने दे दे रे। अरे, मैं के झूठ बोलूं सूं बेटा? अरे ना तो बहू आल टिकण देंदी, बात बात पे या अट्ठा हो सै, इसने समझा ले भाई। आजकल की बहू ये बर्दाश्त कर रही वाला घर की बेटी सै, कोई सी बहू किमे मर खुर गई, किमे कर लिया तो फिर के करेगा? कान्हा और का देख ले ना, काम करै सै बहू, हैं? बता दे। भाई। पाणी ने पापा कह सै वो, छाती में पा लगा रखी बहुआं ने। मानू तो ठीक ए कह सै, या मार के तो राजी कोन्या, और ना ये काम कोई और के करे, या थोड़ा काम करे भाई, माँ तू बता, दिन रात लागी रहे, किस खातर कमावै सै अभी? बेटा, मेरे तो रुपये काढ लिए, कोई बात कोन्या, पर इस घोड़ी की लगाम कस ले, या किमे ना किमे इसा कांड कर देगी, तेरे समझ में कोनी आओगी। अर तू नू कहेगा कि माँ ठीक कह थी। माँ, स्याणे आदमी नू कहा करे, दूध आली की लात भी अच्छी हो सै, नरा तो या काम करे सै, तू तो खामखा थूक बिलोवै सै, कोई फायदा कोन्या। और माँ तन दो रोटी है ना, जमा टेम पर मिले, सुख शांति तै मिले है। रोटी खा, राम भज, तन्ने के कराना सै? बेटा। हैं, तन्ने थोड़ी कहा तू पाणी प्या ले भैंसा ना, तू खेत में पाणी लगा दे। ना बेटा, या तो कोनी कहंदे। और पीछे पूछेगा, माँ रही खाई जी करिए, और किसा का ना करिए। हाँ, अच्छी बात कोनी घर में। देख, किसे लुगाई कहेगी, वा ए बात घूम के इसके आगे होगी, या फिर तन्ने करेगी जूत बाजा, फिर तू मेरा उल्टा ही रोगी। इस बात की मारी तन्ने मैं पहले ही समझाऊँ सूं, इस बात ने माड़े खत्म कर दिए, ठीक सै? हाँ बेटा, मन्ने तो आपा खोड़िए तै डर लागे सै, या तो रोज खोड़िए रचावै सै। इसकी तो रामलीला खत्म ही ना हो। नए नए, नए नए काम रोज राखे सै, नए पैतरे इसे राखेगी। कदे बहू की, अरे बहू आन तो छोड़ी, अपनी जामेड़ी की कोनी होई। उस छोरी का फोन करके भी न्यू अता पता कोन लेंदी, के ज्ञान सै, क्यूकर सै। अरे या डाकण सै के माँ सै? इब के हो गया छोरी का? के बाहर थोड़ी बगा रखी माँ, अगली भी संभालेंगे। अगले की जिम्मेवारी हो सै, नू थोड़ी सै भाई। हाँ बेटा। हैं? इस घर की बेटी तो उस घर की बहू नहीं सै वा। सही कहे। इसा तू इसी हुआ, जिसी चौखट थी ना, उसे एक बार चढ़ के चोखा भला हो। अर थारी आत्मा ना बळदी, हैं? अरे वो किस हाल में तो उन्हें ब्याही थी, ससुराड़िए दाऊ राखे सै कि ना राखे सै। हाँ, बेरा लेणा, जाणा आणा करणा चाहिए नई रिश्तेदारी तो में। पूछां तो सां फोन करके, न्यू कह सै जिसी चौखट थी उसे एक बार चढ़ के, तेरे बेटा घर बसा दिया इसने, कितना काम करे सै। ना बाजी बाजी आवै और ना सारी उम्र भर दवाई खा रहे, सर का दर्द की गोली कोन ली इसने कदे। सही कहे बेटा, मैं बेहूदी सूं। बेटा धोरै आई थी अपने मन की बतलाण ने, गलती कर दी, आगे तो टाल कर दी मैं भाई। तो नू तो भाई माँ बात तो जिसी बता दे, तने 100-200 की जरूरत सै माँ, मैं के नाटू सूं तने, मैं के तेरे दूर सूं, हैं? तने के सामान लेना, तू कौन सी दुकान पर लिया, मेरा नाम ले दी, मैं पैसे दे आऊंगा उसने, और जरूरत सै तो पैसे मैं दे दूंगा। ना बेटा। हाँ, यो होया करे माँ बेटा का दुख तो भाई ले भाई। देगा, तन्ने फेर बेरा पाटेगा, तो फेर वा तन्ने कोल्हू पीड़ेगी। फिर तन्ने के काना में जरूरी बात कहानी सै उसका है। ठीक सै बेटा, चला ले ज्यूकर थारा चालै सै। ना अपन ताली राखा भाई पेटी के, इब के रखी, कौन सा ने काढे, कौन सा ने कोन काढे, बता के हम खड़े थे धोरै। आ जा मंजू तावली ही, चल फिर बस का भी टाइम हो रहा है। हाथ जोड़ूं। अरे मैं समझा दूंगा माँ ने। बतेरे दिन होगी थारी या समझाई समझुई, ठीक सै। हमने भतेरे दिन देख ली बाट, इब म्हारे बस की बात कोन्या। म्हारा सबर का बांध है ना, टूट लिया। हाँ, तो फिर जाओ। ए, क्या भी रुक जा, तो हो जा चुप है। रुक रही है माँ तो, के बात है? अच्छा, खर्चा कम हो जाएगा। ए क्यों घर ने बिगाड़न लाग रही है? अच्छा, मैं बिगाड़ूं घर ने? मैं तो सुधारूं और ये सुधार लिए तै, ठीक सै, ये तेरे दोनों नंदलाल सैं ना, ये हो जाएंगे बिना बहू आगे। और ब्याह लिया अपणे ना और आके। ए, सुथरी सुथरी ले आऊंगी जमा न्यू देख देख के, कोई तो मोटी आ रही है, कोई जमा कोई सूखा लाकड़ा आ रहा सै, ठीक सै। तुम ठिठोले करी सो, फेर आओगी बैग ठा के, क्यों गाम में तमाशा? ओ छोरा। तन्ने झेल ली होगी बाबू या, म्हारे बस की ना सै, हम क्यों झेलां? तेरे ब्याही आ रही है, तू ओट सोवै। हम इनके ब्याहे आ रहे हां, इनके ओटांगे। और मेरा तो उठदी कै भी मारे और बैठदी कै भी मारे, के बात में मानस कोनी। अपने पीहर जाऊं। तलाक ले है। हाँ। फिर डट जा तो फिर, मेरी सल्ला भी कोन बैठा आड़े। फिर तू, मैं आड़े मरूंगा, तू फिर चूड़ी तू रे ना जा, ये बैग ने ठा ले। म्हारे घरां ना वो जमींदार का काम करे मेरा बाप, रोटी टुक्का पहुंचाण का काम कर दिया कर खेत में, तू भी चाल मेरी गेल्या। मैं भी चलूंगा फिर तो। हाँ, अरे रांडिये, तू के करके आओगा? मैं क्या करूंगा माँ? सबसे बड़ा रांडिया तो मेरा बाबू सै। सारी जिंदगी तेरी सुणी, तेरी ओटी, जब तू आँख ना काढ़े मेरे कानी। शुरू में बोलण लगी, जब बड़ा बड़ ले ना तने, तेरी हिम्मत ना होए। राम राम। बेटी। राम राम। या थारी टूम संभाल ल्यो। हाँ? थारी टूम संभाल ल्यो। मौसा, के कहण लाग रहे हो ना मैं? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। मेरा ओट ब्योंत कोनी इसका इलाज करवाण का। के बात होगी चौधरी साहब? के बात होगी? इतनी बड़ी बात छिपा ठीक करे मौसा, जमा दो ठीक करया। जब ये धोखाधड़ी तै इसकी ये ले ब्याह करे थे ना, मन्ने जब भी समझाए थे, झूठ बोल के ना छोरी ने ना घालो, अपनी का इलाज करवा लो। पर ये मेरी सासू है ना, या बिघन की जड़, या नहीं मानी एक तलाक। ईब मैं आँख खोल दूंगा इनकी, मिचरी होंगी। ठीक, के तो इसने ठीक करवाओ, नहीं तो तलाक के कागज तैयार सै। ना, ना, किसी बात करण लाग रहे सो। इतना बड़ा धोखा। तीन तीन जगह तो फर्रे आओगे तलाक के। मैं भेजूंगी, या भेजेगी, और नून तो ये भेजेंगे। और ठीक है। नकटी, बेशरम है। के करेगी, टक्कर मारेगी के भीता का माणसा भी ना। हैं? ए, माणसा है तो दिल्ली बड़ी सै। अर इस घर में एकली तू के करेगी? मैं भी किते आश्रम में चली जाऊंगी। तो ब्याह कारण में दादी की छोटी मोटी झूठ चाल्या करे, इतनी इतनी झूठ के। कही थी। पहली बता दो, नया बात है, अक म्हारी में या कमी है। हाँ, थारा पेटा भरे तो सौ ले जा मौसा। तेरा ओटा रे, ना ओटा रे, म्हारा छोरा कुंवारा था ना जित भली भांति सही था। हम करम फोड़ दिए छोरे के। थोड़ी कोन समझाई थी डाकणे, ए छोरी का इलाज करवा दे, या क्यूकर तड़फण लाग रही, पहले आग लेकर आओगे। बदले ही हो गया। जाओ भाई। माथा में की आंखें फूट गई। और किमी नहीं तो कुआं में धक्का दे दे। बाबू, आज बोल ले, जे घर बसाणा है तो। जे आज भी चुप रह गया ना, तो यो ढूंढ उजड़ेगा, मैं नू कहूँ तने। बोल राख्या सै भाई, जाओ, यो कोनी बोले रांडिया। थम ना जाओ, आगे तो इसकी किमी चौधर कोन रहा। इस रांड ते 1 रुपया नहीं देणा, सारे पीसा लेणा देणा मैं करूंगा और मेरी बेटी का इलाज करवाऊंगा। बात पैसे की कोन्या बाबू। ए, कौन सी के हाथ कोन लगा, कौन है कुट्टे? यू कर इसकी जाम तारूंगा। ठीक सै? ठीक कहण लग रहा बेटी तेरा बाबू। और बोल ना जी, बता दी तेरे ते, तेरी घणी सुण ली है मन्ने, सारी उम्र काट दी तेरी सुण सुण के ना। लुगाई कोनी, थानेदार सै यो घर में। मैं जाण दे, ले जाण, बस जाण दे, घर बसण दे। थानेदार भी इसा होणा चाहिए जो घर ना बांध के ना रखे, तन्ने तो तोड़न की कगार पर खड़ा कर दिया यो कुणबा। ये भूतणी रह जाएगी कती। मन्ने ना तेरा होंदी सरहंदी औलाद है। अगर रुपये के चक्कर में पड़ूंगी, हाय रुपया, हाय रुपया। छाती पे धर के ले जाएगी, क्यूकर आई थी, न्यू आई थी, न्यू जागी। कोना बे। गेला ना जाके मैं भी तेरे। मन्ने पिछला कमरा ठाडा भर दिया रुपया का। हाँ। मगर तेरी छोरी तो इलाज बिना मरण लाग रही है, इसके इलाज खातर रुपये कोन्या, उनमें दीमक लागेंगी, मुस्टे काटेंगे उन रुपया ने। कोन्या काटण दियो बेटी, मेरी बेटी का इलाज कराऊंगी और दोनों बेटियां का नाम कर दूंगी। मन्ने ना लेके जाणा कोई भी रुपया। अर चौधरी, न्यू ना करियो, बेटी किसे के घर ना खटाई, थारे सेती भेजूंगी, फिर पूरा इलाज करवा के भेजूंगी। धोखा कर रखा है, मन्ने कोन करया धोखा, हमने करया है। इनने नहीं करया, मैं दोषी हूँ जी, मन्ने कर रखा है यो। फिर भुगत तेरी सजा, दोषी है तो। तो मेरी सजा छोरी ने क्यां तै देण लाग रहे हो जी? इसका क्या तन्ने करया सै? कदे इसने बुखार ताई की गोली कोन दिवाई तन्ने? जिंदगी बर्बाद कर रखी इसकी तन्ने। अशोक भाई, छोरी ने चाहे दिल्ली ली चाल, चाहे बम्बई ली चाल, बढ़िया हॉस्पिटल में बेटा इसका इलाज करवा। अरे इसी बेइलाज बीमारी कोनी हो रही इसका, अक इसका इलाज कोनी हो सकता। बारह बानी की हो जाए, इसके ऊपर थोड़े रुपये खर्च करके इसका बढ़िया इलाज करवा दो तो। थोड़े से कोनी बेटी, मैं बरोबर तोल दूंगी मेरी बेटी का, फिर मेरी बेटी ठीक। इतनी बड़ी बीमारी कोनी, हम भी हाथ जोड़ के कहूँ आप तै। ठीक, हम इलाज करवाओगे प्रॉपर और बेरा दे देंगे जी, बस हमारी ना के ले जियो। बीमारी का मन्ने बेरा है, डॉक्टर के लेके गया था। और डॉक्टर ने मेरे आगे बता दी थी के बीमारी है। हाँ, तो जब तो जी बाप ने लेकिन थारे साथ भी ना मन्ने आगा कोनी खींच्या। हाँ। उनने बताना जरूरी है। ठीक। नहीं तो तड़के सामने के बेरा पाटे रे। ना जी, आपने ठीक करया। न्यू ना ही करया। न्यू भी नहीं तो समझ में भी ना आवे रे। माँ, हमने तो न्यू कहो थी, लिकड़ जाओ, लिकड़ जाओ। म्हारा खुद का घर टूटण नै हो रहा था जी। हाँ, हैं? सही कहण लाग रहे हो जी। आज मेरी बेटी ने देख के न मन्ने बेरा पाट्या अक एकला पीसा कोई काम का कोनी। जी परिवार एक खिंड भिंड हो जाएगा तो के करूंगी मैं इस तेरा घर का? समझ में आगी के नकटी? आगी माँ। तो इनने भी समझा दे। भाई मेरे तो आगी समझ में, तामी और समझ जियो और राम राम जी। राम राम जी सारा ने। तो वीडियो आपने देख ली होगी। वीडियो बनाने का बस हमारा एक मकसद था, जो आजकल ये इस तरह की काफ़ी घरां में बड्डी जो लेडीज हैं, वे रह रही हैं, न्यू सोचे हैं पीसा के ऊपर कुंडली मार के ना बैठ जावां। हाँ, मैं न्यू कहूँ, पीसा बुरे टाइम खातर होया करे। अगर इंसान के ऊपर बुरा टाइम आ रहा है, हम फिर भी रुपये ना न्यू कोली भर के ना बैठांगे, तो किस काम का वो रुपया? छोरी बीमार होण लाग रही है, माँ न्यू सोचे, हाय रुपया, हाय रुपया, तो हाय तो करनी है कोनी। सही कही है किसे बड्डे स्याणे ने या बात, न्यू आए थे और न्यू जावांगे, गेला किम्मे कोनी जाणा। तो यो पीसा है ना, यो आड़े ही रह जाएगा। रिश्ते ने रखो, अनमोल हैं ये, इन्हें संभालो। तो किसी लगी आपने या वीडियो, इसके बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।